कि क्यों पाणी में मलमल न्हावे, मन का मेल उतार रे प्राणी, मन का मेल उतार। या लक्स आळी साबण लगार न्हाबा ऊं उजळो कोनी हुवे। मांयला मन को मेल उतरे जणा उजळो हुवे, चाहे न्हावे मत तू 12 महीना ही न्हा। अब मांयने तो सांप गोयरा हुवे, अगाऊ ही समझ जाए अर भरेड़ो रहे, क्योंकि आत्मा सो परमात्मा है। कोई आदमी ने पहली नहीं सूझे तो थोड़ी देर बाद में सूझे। एक डोकरी घरकां ऊं लड़ अर आपके पीर जारी, और पहली वो जको लकड़ी को बणेड़ो चोलियो होतो ने, बी चोलिया के मायने कांई कर्यो, आपका कोई बेसबा का जका मेल मेल्या, अर जत्तो ही कोई गहणो गांठो ने, वो भी बी चोलिया के मांय घाल मेल्यो और उघाड़ो ही पड़्यो ऊपर। ना एक जणो कांई घोड़ी पर चढ़र जा रियो, अर बी डोकरी के सारो घर निकल्यो, जणा बी डोकरी आळा माथा पर चोलियो और बीके मायने वो गहणो पड़्यो। गहणो पड़्यो जणा बा डोकरी बूढ़ी अर घरकां ऊं लड़र आई कि मैं तो म्हारे पीर जास्यूं, ओ म्हारा पीर आळा को सोनू घालेड़ो है, म्हारो सागे लेर जास्यूं। ना वो घोड़ी आळो सारो घर निकल्यो, ना वो सोनू पड़्यो बीने बी चोलिया के मांय दीख तो आयो, पण जत्ते दिमाग कोनी काम कर्यो। अर डोकरी बूढ़ी, अर बी घोड़ी आळा ने कहबा लागी, बोल्यो, बेटा, बूढ़ी हूँ जको म्हारो चोलियो देख बी स्टैंड ताणी थाळी घोड़ी पर मेल अर बठे मेल दे, त्याने मैं हूँ पैदल पैदल। ना वो कांई भी टेंटे जेड़ो, बोल्यो, मैं तो घोड़ी आळो हूँ। बोले, तने मैं यही लाग्यो के? हैं, गाड़ी घोड़ा आळो आदमी हूँ मैं। थाळो चोलियो मैं लेर जाऊं, बोल्यो, चल गयो। इयां कर आगे निकळ गो। आगे निकल्यो और बीके मन में आई रे, आ तो बूढ़ी है, और बी चोलिया में पड़्यो सोनू। कस्या स्टैंड पर मेले दियो वो फटकारो जको। आपां तो लेगा वे दो ही घोड़ी और लिया था। ना पाछी बौड़ाई घोड़ी ने बी डोकरी कन गयो, ए डोकरी, म्हारो तो राम निकळ गो, जको तने मैं नटको, ल्या थाळो चोलियो दे जको आगले मांडे मेल देसूं, जत्ते तू आ जाजे पैदल पैदल। ना बा डोकरी जियां ही वो निकळ गो ने नटर, जणा डोकरी के भी मन में हुई, अरे तेरा भला हो जा, जे आपणो चोलियो आपां तो मूंडा मूं निकळ गई दे देता। अर इको कांई भरोसो भाई, आगला स्टैंड पर मेलतो कोनी मेलतो, लेर जातो रहतो जणा तू कांई तो पीर आळा ने जवाब देती, कांई थाळा बेटा बुआ ने देती, थार में तो बहुत भूंडी हो जाती। चोखो रियो वो नटको, भगवान बढ़िया करे। अब वो जियां ही घोड़ी आळो आर चोलियो मांग्यो, जणा बा डोकरी कांई कहे, बोले, बा जकी तने कहेगी ने, बा मने कहेगी। भाई थारे पछे आई ना दिमाग में, भाई आळो चोलियो लेर आपां भाग जाता, तो बा दिमाग में म्हारे भी आएगी कि जे ईने दे देता तो ओ ले जातो। जको बोल्यो परमात्मा, बा तने कहेगी एक जगह, बोल्यो मने भी कहेगी। तो कहवे है कि जद सोच आदमी की, एक तो हाथों हाथ की वे, एक वे बाद की, जठे ताणी भगवान जो परमात्मा वे ने, वो बीकी निंगे राखे कि हाकिम होकर न्याय नहीं जाणे, उनका ओहदा भारी क्या। हाकिम तो वे, अर न्याय करबो नहीं आवे, वो हुयो बिन हुयो बराबर है। कवि कहवे, ओहदो मिल गो पण ओहदा का बारा में जाणे नहीं। जे बियाण का गाम में सरपंच बणा दे ने, तो गांव का पछा ही बतलावे, अब के मंदी है मूसळ के धजा 5 साल की खातर। हाँ, पछे गांव का ही खोलेड़ी और कोनी खोले, बा भुगतणी पड़े। क्योंकि अभी 3.5 साल ताणी तो एक घंटा बड़े के बीडीओ साहब कठे बैठे। अर साल डेढ़ एक कने बचे ना गांव का कोनी करबा दे बचे। तो ओहदो मिल्यो, ओहदा का बारा में जाण्यो नहीं। हाकिम होकर न्याय नहीं जाणे, उनका ओहदा भारी क्या। अरे छतरी होकर पीठ दिखावे, वो राजा छत्रधारी क्या। जलम तो छतरियां के घरां लेवे, अर खंखारां के सागे जीव निकळ जाए। बे भी जलम्या बिन जलम्या बराबर है। जलम बामणां के घरां लेवे, अर तिथ पूछे जणा मंगलवार बतावे। बे भी जलम्या बिन जलम्या बराबर है। ब्राह्मण होकर वेद नहीं जाणे, वो बामण ब्रह्म ज्ञानी क्या। अर साधु होकर तिरिया राखे, वो साधु तपधारी क्या। साधु के लुगाई के मेल हुवे ही कोनी। संत वो ही है जका की कीर्ति कलंक जैसी, बड़ाई न बिच्छुन जैसी, नागिनी सी नारी है। ऐसे संत मिले तो वंदना हमारी है। साधु के लुगाई के मेल हुवे ही कोनी। साधु वो ही है जका की अगर कोई बड़ाई करे तो बिच्छू का सा डंक लागे। अगर कोई कीर्ति करे तो कलंक के समान समझे और नागिन के समान नारी ने समझे। साधु होकर तिरिया राखे वो साधु तपधारी क्या, कि तिरिया होकर गला काट दे वो पतिव्रता नारी क्या। जुबान जैसी मीठी जगत में, जुबान जैसी खारी क्या। अरे चौपड़ पासा राखो बगल में, फिर जीतेड़ी बाजी हारो क्या। क्योंकि मिनखा देही मिलगी रे बावळा, मिनखा देही का बारा में जाण्यो कोनी। सारी उमर यां ठुआ ठोरी करबा में गमा दी। तो इने जीतेड़ी बाजी हारबो कहवे, नहीं तो कहे कि मिनखा देही का 10 धर्म बताया है, बे 10 धर्मा को पालन करे न तो प्रेमी सज्जनो, मिनखा देही सार्थक है। घर के मायने पांच सदस्य वे अर बामूं एक जणो भी बे 10 धर्मा को पालन करे तो कहवे घर को भी नाम ऊजळो हुवे। अर घर गेल एक करे जणा गांव के मायने अगर 200 घर हुवे, अर बे 200 आदमी घर गेल एक आदमी 10 धर्मा को पालन करे तो भी गांव को भी नाम अमर हुवे। पण कहने भक्ति में घणा बखेड़ा रे है खांडा की धार। चोखा काम करबा में प्रेमी सज्जनो बहुत जोर आवे। जोर कांई आवे है? आदमी को चरित्र जोर को होणो चाहिए। अब मनुष्य की देही धारण करी है तो कहवे स्कूल में दे न चरित्र प्रमाण पत्र, कहवे कि स्कूल में व्यवस्था कसी करी। जियां आदमी को संसार में कहवे चरित्र जोर को होणो चाहिए। दूसरो धर्म है संतोष। ई मिनखा देही को दूसरो धर्म है 10मों सूं संतोष, के जत्तो भगवान दे दियो बीमें संतोष राखणो। ए दूसरा का ट्रैक्टरां का और गाड़ियां का हॉर्न सुण सुण और खून बाळे है ना, आ चोखी बात कोनी है। क्योंकि गाड़ी मोटरां के तो कंपनी मीटर लगार भेजे, कत्तो डीजल बळगो, कत्तो रहगो। ये आदमी को खून बळे नी, को ठा और कोनी पड़ेगो बळगो कत्तो। क्यों? के मीटर कोनी लागेड़ो। अच्छा, मीटर लागेड़ो जरूर है, ओ मुंडो है जको मीटर हुवे, चेहरो दिल की किताब हुवे, पण इने पढ़बाळो चाहे, हर कोई हूं पढ़ीजे कोनी हो। निर्धन कहे धनवान सुखी, धनवान कहे सुख राजा को भारी। अरे राजा कहे महाराजा सुखी, महाराज कहवे सुख इंद्र को है भारी। अरे इंद्र कहवे विष्णु सुखी, विष्णु कहवे सुख संतन को है भारी। पण संत भी कहवे एक संतोष बिना सब जीव है दुखियारी। अगर मायने संतोष नहीं हुवे ने, जणा सारो संसार ही दुखी है। तो दूसरो धर्म है संतोष। तीसरो धर्म तप। मिनखा देह में तप होणो चाहिए। दान, जती कमाई करे बीमूं थोड़ो बहुत दान करे। दया धर्म समान। मायने अगर दया नहीं हुवे ने मिनखा देह में, जणा कत्ताई तो तीर्थ कर ल्यो और कत्ताई पुण्य कर ल्यो और कत्ताई जागरणा दिरवा ल्यो और कत्ताई होम के ऊपर हो। अब गांव धीराणो जात बिरामण दल्लू राम जस गावे। गांव धीराणो जात बिरामण दल्लू राम जस गावे। दल्लू राम जस गावे। दल्लू राम जस गावे। माँ भगतां पर कृपा कीजो। माँ भगतां पर कृपा कीजो। गढ़ तो देसाणा री राय, अम्बे म्हारी विनती सुणो, थाने निवण करूं मैं बारंबार, हो जी बारंबार, अम्बे म्हारी विनती सुणो। बोल करणी मात की जय हो। बोल भगत और भगवान की जय हो। कबीर सब जग निर्धना रे धनवंती नहीं कोय। धनवंती सो जाणजे जाके राम नाम धन होय। राम नाम जपते रहो और जब लख घट में प्राण, कबहुक दीन दयाल के बीरा भनक पड़ेगी कान। कवि कबीर, सब जग निर्धना रे धनवंती नहीं है कोय, कि धनवंती सो ही जाणजे जाके राम नाम धन होय। कबीरदास जी महाराज कहवे, ओ संसार सारो निर्धन है। कुण की नजर में? संतां की नजर में। धनवंती नहीं है कोई, के धनवंती सो ही जाणजे जाके राम नाम धन होय। अजे कागद आळा नोट वे जको धनवान कोनी हुया करे। ओ तो वे फोक्स, जियां मरकरी को फोक्स होवे ने, इनके फोक्स। और ओ फोक्स घणा ही फेंच उसके। अच्छा, धनवान तो देखो, राजा भरतरी जितो तो कोई कोनी हो, बहुत मोटी रियासत को धणी हो। पण ई धन ने व्यर्थ समझ कर सब कुछ त्याग कर फकीरी धारण कर ली। जणा आज संसार में नांव है। अच्छा, त्यागबा की तो घणा घणा आपणे ही जचे कि आपां ही सो क्यों त्याग दिया रे, क्यों लेणे देणे कोनी संसार में। पण आपां त्यागां तो त्यागां कांई, आपणे कन देखो मिराज आळो तो मेळ कोनी। भाई राजा भरतरी आळा मामला ने देखता तो आपणे कन तो मिराज जितो ही सामू कोनी। पण संसार में नांव बांका ही वे जका त्याग की भावना राखे। अर भावना मांयने अगर माड़ी बड़ेड़ी हुएगी, बीको नांव तो कोई चिट्ठी पर ही तो लिखी जाए तो बीकी तो मैं कूं कोनी, बाकी नांव बाने से कई जगह है। तो कबीरदास जी महाराज कहे, वो नांव थारो कियां वे? संगत करजे साधु की और कई नुगरा से काम। नुगरा ले जासी नारगी, भाई संत मिलासी राम। संत मिलावे राम ज्ञान की झांझ चोड़े, देवे सांचो उपदेश नारगी बाहर काढ़े। मंगलगिरी यूं कहता है रे अमर बसावो धाम, संगत करणी साधु की, भाई कई नुगरा से काम। के भाई संसार के मांयने अगर नांव करणो है तो संगत करणी साधु की र काई नुगरा से काम, के नुगरा ले जावेला नारगी र संत मिलावेला राम। अरे संत मिलावे राम बे ज्ञान की झांझां चोड़े, अरे देवे है सांचो उपदेश नारगी ने बारे ही काढ़े। के मंगलगिरी यूं कहत है अमर बसावो धाम, के संगत करणी साधु की तो काई है नुगरा से। अच्छा, नुगरा के कोई लिलाड़ पर मोहर कोनी लागेड़ी, ओ नुगरो है के सुगरो है। बीका चाल चलन में ठा पड़े, बीका बैठबा उठबा में ठा पड़े कि आदमी नुगरा की गिणती में है या सुगरा की गिणती में। नुगरा की सऊं मोटी पहचान काई हुवे? देखो तो सीधो नुगरो मांय गयो मुंडा के। देखो तो यही वे, क्योंकि मौको मिल्यो चाहे, आगला ने दिखे मुंडो फाटेड़ो ऐसा केड़ो। तो कवि नुगरा की सऊं मोटी पहचान कांई वे कि हर बात में आडी बात करे, जणा समझण को आदमी संगत में कोनी बैठेड़ो। जियां गांव में आपणे कोई पावणो आयोड़ो वे, बटेऊ आयोड़ो वे, अर स्टैंड कर ऊबो ऊबो कोई बस ने उडीके, अर बठे बिने ठा कोनी पड़े के भाई ई गांव में साधन कत्ती बजे आवे, सीकर जाबाळो, सालासर जाबाळो, अर गट्टा पर ऊबो ऊबो उडीके, अर बठे कोई नुगरो आ जाए अकस्मात। अच्छा, नुगरो मिले बहुत जल्दी है। हाँ, चट्टी तक पीवे। अर बो बिने पूछ ले, भाई साहब, सीकर जाबाळी बस कत्ती बजे आसी? ना नुगरा को जवाब उल्टो हुए। बो पूछता ही पाण बो बोटो कोनी देने बात के जी, पहले तो कह दे क्यूं बस के तळे आसी के। जणा समझ जाणो के ओ आदमी संगत में कोनी बैठेड़ो है। अरे इने बोळो बतळाणो नहीं, नहीं और टायर तळे और दे दे। तो नुगरा के कोई सींग पूंछ कोनी हुए, बीका चाल चलन ऊं ठा पड़े कि नुगरा माणस मत मिलो, पापी मिलो हजार। एक नुगरा के शीश पर बीरा लख पापियां को है भार। देखो, पापी हजार मिले तो ही मावे, पण नुगरो एक ही कोनी खटावे। तो कवि कहवे, बावळा, बोळी सी जूण्यां भुगत्यां बाद में तने मनुष्य की देही मिली है रे। आ मनुष्य की देही यां जिद्दी करबा ने, ठुआ ठोरी करबा ने कोनी मिली है। कोई कह दे तो कह दूं, मानणू चाहिए। तू मिनखा देही प्राप्त करी है, अर मिनखा देही में तू आयो है, जे भजनिया कह दे ने के थोड़ा सा आगे सरक्या हो तो मान लेणू चाहिए। निठा सी पांच बैठा है, बही गया। तो कवि अब जीतेड़ी बाजी हारो क्या, सजनो जीतेड़ी बाजी हारो क्या। अरे चौपड़ पासा रा खूब गल में, जीतेड़ी बाजी ने हारो क्या। चौपड़ पासा भाई राखो बगल में, जीती बाजी हारो क्या। जुबानी जैसी मीठी जगत में, अरे जुबान जैसी खारी क्या, चौपड़ पासा राखो बगल में, जीती बाजी हारो क्या। चौपड़ पासा राखो बगल में, जीतड़ी बाजी हारो क्या। अब कवि के भई जुबान जैसी मीठी जगत में, जुबान जैसी खारी क्या। अरे चौपड़ पासा राखो बगल में, फिर जीतड़ी बाजी हारो क्या। अब कवि उदाहरण देवे कि जीतड़ी बाजी हारबो केवे काने। हाकिम होकर न्याय कोनी जाणे। ओ, हाकिम होकर न्याय कोनी जाणे। उनका ओहदा भारी क्या, छतरी होकर पीठ दिखावे, वो राजा छत्रधारी क्या। छतरी होकर पीठ दिखावे, वो राजा छत्रधारी क्या। हो जुबान जैसी मीठी जगत में, जुबान जैसी खारी क्या। चौपड़ पासा भाई राखो बगल में, जीतेड़ी बाजी हारो क्या।